अमां न पूनम माथे बहना बे, अमां न पूनम बे बहना ते जको अमां घर में भूखी, पूनम घर में धापणी। हाँ। जदे अमां पूनम बे बहना जको भाई रे घरे जाए तो पूनम ना मोन न अमां ना वाड़ी ना भूखी ना मोन कोनी। हाँ। जदे वाड़ी ओ ही होचे अफसोस करे के माया री है के है मेहरबानी। जको हर जको पइयो हुए ना बोला है, बगैर पइया आले ना कुण जाणे के। हाँ। हगो माँ पेट भाई है, वही को जाणे नी। करते करते माथे भतीजे रो बिया जाल्यो, बिया जाल्यो उठाणे कह्यो के जा भुजाई न के सावळ के तू दे आ के भुगान। हाँ। जदे भोजाई बोली के पूनम न तो दया पा सावळ, अम्मा न के सावळ देणा कोनी, लाए के बनोलो ही कोनी। हाँ। जदे ए तो भतीजो गयो पूनम रे घरे, पूनम रे घरे गयो उठाणे ए तो जाए न के ल्यो के बुआ ए सावळ। पूनम तो सावळ लिया है, हाँ। सावळा लेन राख्या। हाँ, भतीजो सावळ देरो आयो पाछो, पाछो आयो उठाणे बीजो तीजो दन हुओ न, आ वो पूनम तो जाए बजार लाए सामान रेशन बीजे न, ये तो हरवरा कोरी बियारी ज। हाँ, अमारे घर में कई नी जको मैं वो लावे की, बाड़ी घरे बैठी है, वो तो घरे आजीका करे, वही दाणा कोनी। हाँ। करते खासा भला दन हुआ ना हुए, तो मैं आऊ पूनम तो डली भी, के जाऊं बिया माथे। पूनम तो गई बाई रे घरे, ओ ड्रेस बीजे सामान बनोला नेतरा बीजा ले घणाई भर करी गई। अन अम्मा बाड़ी के मन सावळा रा भी दाणा को दिया नी, जाऊं जो कोई केरे घरे जाऊं कहे। हाँ। पूनम तो बाड़ी घरे, पूनम तो भी गई न अम्मा बैठी घरे उणी जुणी होए। हाँ। अब माथे जॉन पड़ी सड़े हुई छोकरी है, जॉन सड़न हुई जदे कह्यो के अम्मा कह्यो धणी न के भाई थे यों करो, अपने घरे आज है कोनी रोटी घरे। हाँ, ओ है जॉन पाथोड़ा जॉन सड़े थी मई जाया जो कई रोंदा हिंदो कियोड़ो है न, ओ अपने के ले आओ जो अपने टाबरिया न रोटी दिया। हाँ। तो उंवर घर तो हलवो राधोड़ो पड़्यो घणो ही महीना। ओ बारले गेट, जॉन सड़े लारले गेट है, मई बड़्यो जको जाए ओडो ऊंचो कियो, ओडो ऊंचो कियो, उठाणे घी री पड़ी मटकी भरोड़ी, निंगड़ी न जोयो न का मटकी में तो ईर मोंडो देखीज्यो। हाँ। मोंडो देखीज्यो न के इया तो कोई को देखे नी। हाँ, मटकी उए में ओ घी है तो उए बाड़ो भोळो। जो के इए में तो मने भगवान हेंग देखे पड़्यो है, जको के जोए बैठो हूँ तो के सोरी को करा। हाँ। ये तो कई लियो, नको कियो, लारले गेट निकलो पाछो, पाछो निकलो जको आऊ रवानो हुओ, आगे आयो तो मारा टाबरिया हमें यों कहे न हमें की करा। आगे आज बहरो फोइटो पड़्यो तो फोइटो ले गोसिया रे पे बांधे। ए गयो ब्याल उठाणे घरे जे टाबरिया बाड़ा भूखा ही हुई रया। हाँ, ये कह्यो कि भाई टाबर आऊ हुता बा तो मैं तो के आऊ थे वहाँ लाया की, तो के हूँ तो के हलवो लायो हाँ। हाँ। तो के हलवो है ना थे वहाँ थी ऊंचो पर राखो, अन हाकल टाबरिया अठे आ जदे टाबरिया न दियो। हाँ। ए हाकले के थे के गया था के काका वो थी गया न उआ गया न के लाया की, तो के हूँ हलवो लायो ऊंचो पड़्यो बाधोड़ो। हाँ। का इये जको ओ पोटकड़ी खोली का ओ बाड़ो जाणे के गोबर है न मारा टाबर की के की नी के। खोले उनका उए में तो हलवो, माथे मादलिया बळतो घी। हाँ, महीना जको काजू न बादाम और जगह जको पड़ा हीरा पड़ा लाट करे। हाँ। ए तो बाड़ी कह्यो के थे की लाया हो? तो हूँ तो लायो तो गोबर। यो मैं यो तो मटकी में तो घी भगवान मई पड़्यो जो तो उठण मैं तो के लियो कोन, मैं तो आते लियो गोबर। हाँ। अब ए तो मंडी जको ले रो एक हीरो न गई दुकान, दुकान गई उठाणे जाइन बाणिया दियो, बाणिया कह्यो के दे, के थू बाई की लाई है? तो के हूँ ए लाई के हीरो, और मने सामान दियो। हाँ। ए तो सामान आऊ घरे, सामान रो बीजो लाई घरे, न चीज बहत बीजी लाई तो पाड़े आड़े पाड़ोने हेंग बाड़े आए के do थू आ सामान लाई के थू? तो के हूँ बाई के थू लाई नी, हमारे भाई रे घर गया था, यहाँ लाया था के गोबर, गोबर में के हलवो बण्यो, हलवे राए महीना हलवे में काजू हर जगह मोती बण्या। जद ये तो पाड़े में हेंग आग फूटी, जद हेंग भाई ने ठा पड़ी के यो तो के मारी बहन होरी हुई भी घर में। हाँ। जद भाई तो मंडियो जो भतीजे न दियो नान, भाई हुआ हूँ आयो, आई रो न कह्यो के भाई हाल हूँ थने तेड़ण आयो हाँ। तो भाई आ तेड़ण आया तो ओ दिन था, आज म्हारे घर माथे लाभ दीठो जदे के तू ही आयो। राम। या तो माँ ना तेड़े जाय ने ओत ले गया, जदे माँ तो बाड़ी घणो ही चीज बत बीजी हैंग ले गई। हैंग ले जाय ने भाई रे घरे रेवण माथे जाय दीना। हाँ। दियान आई घरे पासी, खाधो पियो, राज कियो भगवान महाराज। हाँ। अम्मा तो रोकड़ आई उठी।